धनवा तो हो गल बाटे। देखा तैसा और पकिया न कटवावे चालू करी, तनी तनी पानी सूख जाए। चुलू भैया नमस्कार। नमस्कार नमस्कार भैया नमस्कार। अरे भैया आवा तई कहाँ जात है यार? अरे यार धनवा देख ले, धनवा जुड़ा था। अरे आवा तई बैठा हाल चाल हो जाए देख के आओ भैया। तो जल्दी आया गोरा तई। ठीक भैया ठीक। आवा का भैया का हो देख भैया धनवा देखे तो यार जवान हो सरवा सुली धनवा कटवाईली काटे के कहा भैया मैं झुरझुरा रोग लग गल बा सरवा। झुरझुरा रोग? पता न कौन रोग सरवा झुरझुरा बाई। अरे भैया देखा हमार धनवा तो नहीं कुछ भल बा यार, तोरे सब कौन झुरझुरा रोग। ऐसा करा ना साइकिलिया खड़ा कर दे, बैठे के बतिया तो अब का बताई, खड़ा कर दे, ही खड़ा करा। अरे मैं जानत भैया काय ना रोग लगल कही के? अरे मलखीर खदिया छीटे रहे ना। अच्छा अच्छा। अरे तो डायरी यूरिया पोटाश कुल मिला के मारा लेना आज का। ओहो तोरे में का डालल है? अरे हमरे मलकिन हुआ गोबर खाद फेंकत बाइन भाई कहबत राजी है जो। अरे लेकिन यार घरे का गोबर और खाद तो बहुत बढ़िया होला। बैठा भैया का कह जाओ सरवा खेती में कोनो फायदा नहीं। अरे मुरी माई हो बड़ी परेशानी बा, जानल है खेती बाड़ी बा थोड़ा सा नरम गरम होबे करला। का करी भैया अपर किस्मतिये सरवा खराब हो जल है। ऊ तो है मेरा आरू भी वो दशा के मिलल बा, खेती भी हमार वही है मेरा हिसाब से चलत बा। ऊ तो है भैया, खेती है मेरा आरू में कोनो फर्क ना बा भैया जल है। ना ना कब कौन खराब हो जाइए कुछ गारंटी ना हो। खेत कब खराब हो जाई पैदा न होई वह हाल सबकर है। और बाल बच्चा सब ठीक ठाक बा? एकदम बढ़िया बान भैया, लेकिन परेशान बहुत भाई। का दिक्कत बा हो? दिक्कत ये बा कि हमरे बाबूजी के न जवन खांसी खांसत बान, इतना दवाई खाए बनारस BHU जौनपुर गाजीपुर भदोही सख्तो दिखाना है, लेकिन न फर्क नहीं पड़ल। अच्छा हमार बात मन बा का एक दवाई करबो ठीक हो के चंगा हो जाइए। का करो कि भैया? लेकिन गुस्सावत ना ना नहीं तुरंत लियावा तुरंत तुरंत ठीक हो जाइए। हाँ हाँ अच्छा चला ठीक बा। जय राम भैया। राम राम। अरे और झालर भैया। अरे भैया बैठा भैया बैठा। धान देखे धनवा पोजीशन बहुत खराब बा भैया। का भयल? अरे कनी कौन रोग लग गल है भैया, कुछ समझ में नहीं आवता। अरे ये झुरझुरा रोगवा तो बा हो जो तोरे में लगल है। ये सर्वा रोग हमरो में लगल है। अरे रोग नहीं निकले चाहत भगेलू भैया। क्या बताइए तो यार देखा थी तुम्हार तो यही रोग का नाम झुरझुरा है। ओहो झुरा आई गल सर्वा एकदम झुरझुराई गए। तब ना भैया जल्ला का करी बड़ी में खटे। ए भैया सुना तब भगेलू भैया तब वह बतिया बतावत है तो सकतो तो दिखा दे बाऊ के अपने हम, लेकिन बाऊ हमार ठिकैले नहीं। इतना खांसत है ना कि मर्दवा हम कहे कि का करी, खांसत है ना इतना जोर खांसा चालू कर देना, इतना जोर खांसत है ना मुहवा तक खांसता है। जब खंसिया निकलत है ना तो जोर लगा था, पीछाओं से खांस देते हैं। ये यारी तो नया चीज बतैला तू। बड़ा गड़बड़ बताए। अरे भैया तो जवन हमरे अखी अच्छा हमार बाप हमरे समनवा खांसत बान तो हमें पता न चली। उन खांसत ना है। अरे गैस बनले हवा खुला था यार पगला है। अरे तो हवा तो खुला था आगे हवा अच्छा कहाँ खुला, आगे से खुला लग पीछे से। अब यार ये तू पनौती फनला मजाक का करते। अच्छा अइले है बम्बई से और बतावा हालचाल? और सब ठीक बा भगेलू भैया। ये बतावा था बाबू के अपने पोजीशन तो हम सुन के बड़ा घबराहट बाटे। दो चार जने हमरो घर में पूरनिया बाहन बड़ा खोखत बाहन बाबू माई। अरे तो भैया लेकिन ये है कि मान लो जवन हमारे बाबूजी कैले तवन कुल कह भैया कल, लेकिन कौनो अब दिक्कत ना रह गल। ऐसा ना कि बाबूजी के खंसिया हमरे ना एकदम चली गई एकदम चली गई। कैसे चली गई लो? अरे तब दूठे बांस काटे लंबा लंबा रहे, काटे फलठाक ने बनाए वही पे लौटाए। अब बाबू तो गईलन खंसियो अपन लेके चली गईलन। अरे यार चली गए ये नई आइडिया सीखले तोरो क्या खांसी सब पर चल जाई। खचिया देबा हम के खंसिया खांची ना हमर दवा पगल है का कम सुनला का काम सुना लेता। ओहो काम सुना ले ओके बोलन बांस का बहंगी बनाए रहना हो भैया। तमार बाबू माई तम जियत है ना जियत ले चल बनारस। तो भाई देखा हमार बाबू गईले
अपन खांसी लेके गईलन। अगर तोहरो घरे केहू खांसत ओसत हो बाबू माई हमार खुदे बाहन तंग बाही भैया बम्बई से आए है देखा था मैं लेके वहीं का ना हो कुछ पावर पटेलवा के यहाँ परेशान बाही दवाई रोज 200 रुपया की दवाई देते हैं कुछ आराम है तो ना। भैया तो यह तो हलिया रहो नहू का यही से चली गईलन ना। कुछ पावक लिए कुछ खुवक पड़ल है। भैया से सीखा। सही कहा मर्दवा 50 रुपया के बांस ले ले बनाई दे खांसी सहित पहुंचा दे, खांसिया एकदम मत जड़ से खत्म हो जाई। ठीक बात जिंदगी- लेकिन जिंदगी में हमारे बाबू अब ना खोखियन कब हो, ना खोखिया अब ना खोखियन। तो वह भी दिमाग तो हरे बगेलू भैया लेवे परी हमहू की। कहो भैया हाँ भैया ऊ जौन लड़कवा देखा गल का भयल? अरे धानमा में तो झौसा लग गल है। अरे गधा तो ना है। हाँ, का ऊ बोल सदिया बदे लड़कवा जौन देखा गल ओके कहत हई। अच्छा हाउ रामपुर जमन गयल हाँ। अरे बापा एक हफ्ता हो गया मैं कुछ खबर ना मिलल बगेलू भैया। तो पता कैले? पता तो ना करे राहत अच्छा फोन नंबर मांगब तो फिर पता करके बताए बाप की। देखा नहीं तो हमारो ओरी परा वाला रहा हम सोचे ना हाँ हाँ कि पूछ ले ना तो एक दिन पर ये दिक्कत हो जाए। दिक्कत तो ये सही कहा भगेलू भैया। हाँ। खबर बताए समझा ल तो हाँ। ठीक है ठीक है। हाँ कुछ बा है वाह वाह। बा अरे ले ले ये वह सोचत रहे। खटीवा सोवल है वही भुलाई गे। ओहो तारा तोनहन हम बेइज्जत करबे। तोनहन सुरती खा दे अरे सुरती ना खाई। नहीं आप ना खाते ना हम सब समझाते बा। अरे ना बासा बासा जिन खैया जे खा था वही के खाए दे। अरे हम बदनाम हो जाए हम नहीं नहीं क्यों ना अच्छा। दिखा इस समाज में क्यों ना। अरे यहाँ खेते नहीं भैया यहाँ खेते में क्यों ना है भैया? में ना होगा लत आवा आवा जाते तो जाब हम दोनों जने बनाई खाई के जाब ना का करे बाटे तो हम सब खाबे तब भैया ए झालर भैया तब बतावा मलकिनिया का हलवा ठीक बा भगेलू भैया मलकिनिया का। अरे तो लेकिन बा पेटवा से तने डोले में तकलीफ बा। अच्छा ये बतावा हाँ। वो इतना दिना से का बात है वहीले बड़ा दिना बाद ध्यान हुआ ना रह का परिवार बा के का करी बाउगा तो परेशान कहीं ना आए है ना माई हम ओहो अब उधर देखी भैया कि उनके देखी नहीं नहीं दोनों ओरी देखा। अब उन्हों पेट से बाही अरे भैया ये तो दुनिया का रिवाज है करम है। देखे क्या हो और तब बतावा और सब भगेलू भैया अब कहिया तैयारी बा बम्बई के? अब ये सोचत रहे बाबू के दवाइया कराए ले तनी हम्म। कुछ आराम मिले तो फिर चली लेकिन का खाली खंसिया हुआ था कि और कुछ है? नहीं खाली खसिया आवत हुए तो देखा हमारे बाबू ने उन्होंने ना दोनों ओर से खांसा लगा। दिमाग मरीज ना हो यार छतिया पकड़ा ले कोनो दिक्कत होला का दम्मा कैसे ना। मालूम पड़ल है का भैया अरे तोनहन अब सुरतिया बनावत है ससुरा। का करी? बैठा हो लड़का पढ़ा जाता साइकिलिया हो कि देवा के लेट रहा ले चलिए। तो अच्छा तो ये मतलब बतिया हमारे बता ना सकत बता रहा। ना सके है की बात कही का कहत है छेदी भैया देख हाँ। घूस कहे मत नहीं भैया लिया मर्द जब बने हम उधर से खाई ली। अच्छा अच्छा छेदी भैया तो मतलब कि अब वहीं तक ना शर्मात रहन छेदी भैया। शर्मात ना रहे मेरे सबके सामने उ जात ना साइकिलिया देवा ना तो सोचलन खाई के जा तो लड़की को बता दी माई से। अच्छा हम खाई ला चोरी करते छेदी चोरी से अरे चिल्लात का है। अरे अरे ना छेदी भैया बस बाहिर तो बाहिर बटला भाई बाहर बकलेल सरवा हाँ। इस कहती कि यही बत्ती लगाओ काने में। तो ये कितना धीरे से बोला इन्ना सुनाई तो है नहीं ऐसे जोर से चिल्ला देलन। जानते तो नहन जब हमार नशा लगी हमके हाँ तो हम आई थोड़े पिछवाड़े का हाँ। तो नहन जानते कहा बे एक टू बोले अगर बनाए कोई तिल खाल जाए क्यों जनबो न करी काम हो जाए। हाँ ये भैया सजिया क्या बाजारे चले के हुआ ए झालर भैया हाँ भैया सजिया के ना आज यार कुछ सोचा थी ना कि मिलल बा बड़ा दिना बाद कमा उमा क्या बात है आज कुछ पार्टी हो जाए बस एकदम ये तो बड़ा बढ़िया सुन लेला तू। पार्टी हो जाए हाँ। गरबा पार्टिया कर एक मलकिनिया बड़ी टाप है का बात करते हैं और देख नहीं ओ जल्ला चलल जाई वही मऊगरवा में वही मदवा आड़े देखा वही खइबा पीबा क्यों ना जानी केहू घरे का कर जीबा घरे कहा केहू के छेदी भैया समझ लेता नहीं ना के भाई का छेदी भैया का कहत हैं चले कि बा ककरही में अरे यहाँ वो जाना था वो अपने घर ले ना जा चाहता। वह बहकावत है ना बड़ा बढ़िया व्यवस्था है वही क्या लगवाओ जवन भी कुछ हो बट्टी चोखा जवन कुछ भी चारा भगेलू अरे ना देवे वाला छेदियो भैया वहीं तो हरे दुआर बन जाए बड़वार दुआर बाटे हर दुअरबा तो बड़बार बा लेकिन तैसे दिक्कत बा तनी से
हाँ जैसे ना कि हमरे दोनों 3-4 ठे कुकुर कटहा, अब कहीं गलती से हम चल गए घरे में कोनो काम से, का तो गड़िए काट लिये ना तो रही बता के। तब छेदी भैया का का करे घर में जाबे बोलावत हमें तो हम जब त जाबे पागल है। अरे तो हम तुम्हें बुलाती था हमारे घर में जीबा। तो मरकिया से बट्टिया चोखा हमें लगवाई ना। अच्छा तो लगवाया तब हम चल दूसरे को लगवावा लगा। ठीक है तब भैया चल जाए, चला तब बाजारे उजारे और फिर सामान वामान ले आ जाए। क्या बतिया जो ले चल। अरे तो चला जाए भैया, ए झुरझुरी भैया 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 नमस्कार भैया, नमस्कार भैया भैया चलाते चला चली भैया।